राम राम जी सारया नै, नए ब्लॉग में स्वागत है आपका। आशा करूँ कि आप सारे ठीक ठाक होंगे। भाई, वीडियो तो मैं कल का हिम्मत भी कोनी परसों की वीडियो बनाने की, फिर भी वीडियो तो मैं बनाऊंगी। क्यों, अगर वीडियो नहीं बनाऊंगी मैं तो फिर आपने बेरा है भी, जो बेबे और जुड़ रही है उनने भी बतानी जरूरी है भाई के होया, मेरी बात होई है कि ना होई है। और ये भी मेरी गुड़िया 1 महीने की, 4-5 दिन की होई है, इतने में तो न्यू है लुगाई ना अपना आराम तै खावे, सोवे, बैठे। और मैं तो 14 दिन की काम लाग गई थी, 14 दिन की जब गुड़िया हुई थी ना मेरे, उस टाइम में काम लाग गई थी। 10 तारीख ने, वो भी 9 तारीख ने रात ने हुई थी, 10 ने ही लगा लो, 10 तै लेके और आप 14 तारीख तक भी, 14 ही नहीं, 24 तारीख तक, तो 14 दिन ही मैंने मतलब रेस्ट भी के करया है उसमें। कै बार तो हॉस्पिटल में गई हूँ, 11 दिन में गुड़िया ने छुट्टी मिली थी, तो 11 दिन भी मैं चार बार हॉस्पिटल में गई हूँ। तो आप सोच लो भाई, के मेरा जापा। इब की बार तो इतनी ज़्यादा बिरान माटी हुई है, बहुत ज़्यादा। और लुगाई न्यू कह दिया करदी का भी, मतलब मैं भाई ना, मैं सुनया करदी अड़ोस पड़ोस में भी, मैंने दिखाया भी करदे, देख यो है जापा, इतने दिन की रोटी पोवे है, इतने दिन की यो करे, मतलब ताने लाग्या करदे मेरे, भैया इतने दिन की है, इसके रोटी पोण लाग रही है, इनका न्यू है, इनका बहू न्यू है, इनका न्यू है भी, मतलब। तो मैं ये मतलब या सोचा करदी मन में, भाई इसी बात की हो सका है भी 25 दिन की या 26 दिन की या 20 दिन की कोई रोटी पो ले है, भाई कोई काम लाग जाए है कि। तो ये मैंने जब मैं 14 दिन की काम लागी ने, जद मैंने बेरा पाट्या था, भाई हाँ, काम करना पड़े है। जब कोई करनिया ना हो, कोई जापा सामणिया ना हो, कोई जापा काढ़निया ना हो, जद करना पड़या करे ये काम। और आप ये सोचो कि मेरी गुड़िया ने घरां आई थी 21 तारीख ने, और 21 तारीख ने, 24 तारीख ने मैंने हवन करवा लिया था। तो मैंने 24 तारीख ने भी काम, मैं लाग गई थी 22 तारीख ने काम, 21 ने गुड़िया मिली थी, 22 तारीख ने शाम ने काम लाग गई थी मैं। तो उस दिन की आज तक भी काम लाग रही हूँ। काम करने की वजह तै मेरा इतने रोग लाग गए जिसका कोई अंदाज कोनी, वो पूरी जिंदगी भर रोग रहूँगी। और दूसरी बात है भाई, जो कौन करे था कि मैं आगे पाछा हो, वो तो फिर भी जापा काढ़ दिया करे, अपना तो कुछ भी कोनी। आपा तो अपना नहीं तो कोई आगे, नहीं कोई पीछे, ना कोई अपना रिश्ता है, ना किसे तै नाता है, कुछ भी कोनी अपना। आपा तो बिल्कुल साफ, हाँ, ये बात सोच ली, आपा ने सोच भी ली और इब देख भी ली। क्योंकि मेरी बेटी होई है ना जी, मन्ने लोगां के असली चेहरा का बेरा पट गया भी, हाँ, ये मेरे हैं, अपने हैं, अपने हैं, पराए हैं, सब, सारे, सब के में बेरा पट गया। और इब वही इतनी है भी भगवान का नाम लेवा हाँ अपना, आपा जिसने मानना है उसका नाम लेवा हाँ, उसकी आपा भक्ति करा हाँ। भक्ति में नीम होए बाद में, भक्ति में भी आपा होए बाद, इब भी मेरा कितनी बड़ी समस्या है कल की, फिर भी मैं मेरे भजन सुनी जाऊँ हूँ, न्यू सोचूँ कोई बात नहीं, करना है तो तन्ने करना है सांवरिया, जो तन्ने तू लिख राखी है, तन्ने लिख राखी है वो ही बनेगी, तेरे ते अलग एक पत्ता भी कोनी हिल सकदा। तो मैं इब की बार ना किते हांडू, ना किते टोंदी हांडू भाई, उड़ा गया, उड़ा गया, उसके कने फोन करने, एक दो फोन करे थे, वह फोन मेरे भाई होए कोनी कामयाब, तो मन्ने वहाँ से कोई जवाब कोनी मिल्या। तो ये मैं कहीं भी फोन, कड़े भी फोन कोनी करूँ, ना मैं किसी ने फोन करके पूछूँ, ना मैं उसके गेल पड़ूँ। अगले के भी कोई टेंशन होगी या मेरा बोझ होगा, बच्चा का बोझ होगा, या भाई कोई टेंशन होगी, काम की भी टेंशन थी उसके, उस करके गया है, वो भी बता सके है। और उसका दिमाग ने आपा नहीं पढ़ सकते, उस आदमी का दिमाग तो उसके कने। दूसरी बात कि न्यू वीडियो में न्यू कहा था भाई, टू टू करे है भाई, टू टू पू पू करे है भाई। एक बात सुनो, इतना दर्द में लुगाई रोवेगी और के करेगी, और फिर भी काम करे है उसने। या बात कदे आ भी जागा ना, जी पूछाऊंगी भाई, रोटी कौन पोवे है दोनों टाइम, घर का काम कौन करे है? एक बस भाई, वो पहले मैं मानू हूँ कि बात उसने मेरा साथ दिया है, काम करया है। उस टाइम भी मैंने डॉक्टर ने परहेज बता रखा था, तो भी मैं काम करूँ थी ना, तो मेरे शरीर में उसे टाइम कष्ट हुआ था, उसे टाइम उसने दिखे थी तकलीफ, भैया तकलीफ है। अगर मैं 2 महीने बेड रेस्ट ना करूँ तो ना तो मैंने गुड़िया मिलनी थी और ना मेरी या भाई मतलब वो होना था, क्योंकि मेरा जो ये जो गुड़िया है ना, या मेरी 20-25 दिन तो दवाई पानी ते डाटी है, नहीं तो या सतमासी हो जाती। तो अठमासी तो फिर भी है, अठमासी न्यू है भी एक दिन रह गया था इसका नौमा लागना था, तो अठमासी ही बोली जाओगी, अठमासी ही है। तो बहुत या है भी मेरा इतनी खुशी है, बहुत ज़्यादा खुशी है कि मेरे भगवान ने मैंने बेटी दी है। और ये बात तो किसी दिन खुल के आपने फिर बताऊंगी कि मन्नै बहुत बढ़िया मेरी किस्मत है, उसकी वजह तै मन्नै या मिली है, नहीं तो मेरे हालात इसे थे कि मन्नै बच्चा मिलणा ही नहीं था। मैं मेरी मम्मी नू कहूँ थी, "मम्मी, मेरा बच्चा मन्नै कोनी थ्यावै।" भाई, इबकी बार बच्चा कोनी थ्यावै कि मन्नै बेरा था भाई, कुछ खाया पिया था कोनी। 8 महीना की जर्नी थी, उसमें लूखा सूखा, गर्मी में सुते रहणा, गर्मी में भाई किते इतनी इतनी ताती लू चाल्या करदी, गर्मी थी, इतने परेशान रहा करदे और कुछ भी नहीं खाया। अगर बाद में मैंने खाणा चालू करया, जब मेरी मम्मी का आण जाण हो गया था, मेरी मम्मी ल्या के दिया करदी खाण नै, उस टाइम मैं खाया तो वो मेरा पचा कोनी, वो मेरा वापिस पड़ जाया करदा। तो बहुत ज़्यादा बिरान माटी होई है इस प्रेगनेंसी तै, इस तै मेरी गुड़िया होणे तै। भाई दिन होंगे मेरे भी बढ़िया होंगे, ये बात कोनी कि आज मेरा आदमी जा रहा है, वो आवे भी गा, मन्नै बेरा कित जाओगा, मेरे कने आणा है। लेकिन ये मेरा टाइम है, यो टाइम थारे बरगी बेबे और फोन करके नै कोई मदद करके मेरी कटवाण लाग रहा, टेम मैं काट लूँगी, कोई बात नहीं। न्यू बेरा पट गया भाई कौन अपना है, कौन पराया है, इस तै ये चीज बेरा पट गया। और जिंदगी तै ही बेरा पट गया भई जिंदगी में इन बंद्यां के पास में जाणा, इनकी टच में रहणा है, इन तै बात करनी है, इनके गेल्या मुलाकात करनी है, इनके धोरै जाणा है, इनके धोरै आणा है, वो अपणा बिल्कुल ही खत्म हो लिया है। जो अपणा कोई साथ देवै है, दिया है, उसके आपां भाई उसमें साथ हाँ। लेकिन इतना बेरा है कि सोशल मीडिया पर जो ताम हो नै, थारे तै अलावा मेरा कोई भी कोनी। या बात तो मैंने सोच ली, कोई कोनी। तो आपका बहुत बहुत वही वो बात है। मैंने बहुत कुछ बात इसी है कि मन्नै बताण नै जी करे है, फिर जी न्यू करूँ, न्यू सोचूँ कुछ गलत ना कह दूँ या कुछ लिकड़ ना जा, गलत तो कुछ लिकड़ै कोनी, लेकिन सच्चाई लिकड़ेगी। तो ये सोचूँ भई ये बात बोलण की है या नहीं है। तो ये भी बहुत बड़ी बात है कि बेबे और तो, ये बात बेबे और नै बेरा ही चीज का। भाई बेबे, तू इतनी 10 दिन की काम लाग गई थी, 10 दिन की, जिस दिन तेरी गुड़िया घरां आई। और फिर दूसरी बात, मेरा इन्फेक्शन की, टाइफाइड की दवाई मैं लेऊँ, तो मैं दीवार पकड़ पकड़ मैं चालूँ। आज भी मेरा है ना टाइफाइड और एक या दूसरी दिक्कत, दो दिक्कत, दोयां की मेरी दवाई इब भी चाले। इब भी मेरी दवाई है ना, एक हफ्ते की दवाई 1200-1300 रुपया की आवे है। और दवाई के साथ में आप न्यू सोच लो भई कुछ खाण नै भी चाहिए है। मन्नै खाण का तो कुछ भी कोनी, मन्नै कुछ भी कोनी चाहिए, ना मेरा खाण का मन्नै लालच करया, ना मन्नै खाण का चाहिए। और दवाई ना ल्यूँ मैं तो फिर मेरे बच्चे कौन पालेगा? दवाई का भी बहुत बहुत धन्यवाद है आपका, जो आप लोग है ना मेरी दवाई पाणी का सहारा लगा रहे हो, मेरा चाले है। और भगवान एक दिन जरूर ल्याओगा, मेरा दिन भी इसी बात कोनी कि ल्याओगा। और मैं सोशल मीडिया पे ही रहूँगी, ये कोनी कि सोशल मीडिया तै चली जाऊँगी। हाँ, किसे नै भाई मेरे देखे है, दुख होवे है, क्यों वीडियो बनावे है, दुरसीस भी मारे हैं, गाल भी काढ़े है, मार के भी सोवे हैं, तो यही बात है, कोई बात ना, ताम चुगली करी जाओ, भगवान देखे है ऊपर। मैं तो किसे आगे कर कोनी सकूँ, ना मैं किसे आगे जिक्र करूँ, ना मैं थारी चुगली करूँ, ना मैं किसे का टप्पा ठांदी, लेकिन थाम ठाई जाओ, भगवान देखे ऊपर। जो मेरे बारे में गलत कहोगे ना, उसनै भगवान अपने आप देख लिया, मेरा बाबा खाटू श्याम अपने आप देख लेगा। मैं तो न्यू कहूँ, बोले आपां दोनों टाइम मिलते हैं ना, दोनों टाइम उसनै बोल्या करै, दिन छिप गया, अभी 7 बज गए, 8 बज गए, 9 बजे, उस टाइम मेरी चुगली होवे है। दिन छिपदे जिस इंसान की चुगली होया करे ना, वो फळ्या करे है। और आज मेरे यही वजह है कि आप लोगों का प्यार है, आपका मेरे गेल साथ है, और भगवान का मेरे कने सपोर्ट है। भगवान का ही सपोर्ट, और किसी का कोनी। मेरे बाबू खाटू श्याम का सपोर्ट है मेरे कने, और किसी का भी कोनी। और आरे का सहारा है ना, मैंने टप्पा लेना भी छोड़ दिया था वीडियो में, मैंने जय श्री श्याम बोलना भी छोड़ दिया था। क्यों छोड़ा था? कुछ रीजन था, लेकिन ईब नहीं छोड़ूँ। मरूंगी तो भी मैं तो जय श्री श्याम बोलूंगी, क्योंकि मेरी जिब मैं हॉस्पिटल में मेरी गुड़िया थी, जिब भी मन्नै बाबा के हुआर के धरे, मन्नै मंदिर में तो छुट्टी मिली मेरी गुड़िया नै जिब भी, और इस तै सिवाय मेरा कुछ भी नहीं है। बाबा खाटू श्याम है, माता रानी है, इस तै न्यारा मेरा कुछ भी कोनी। ना मैं किसे नै मानूं और किसे नै ना मैं उसकी धोक पूजा करूँ, किसे की भी ना करूँ, बस बाबा खाटू श्याम और माता रानी और देवी देवते और पितर का बेबे बोले है, वे पितर हो सके, पितर दोष हो सके, पितर की भाई मैं करूँगी। इब्बे तो मैंने करी कोनी, मैं क्यों झूठ बोलूँ भाई। मैं पीपल में पानी घालूंगी, नहा के घाला है वो, तो इब्बे मैंने इब्बे डेली नहाना कोनी निकाला है, और इतनी बगत तो नहा भी कोनी सकूँ कि छोरी छोटी है। हाँ, कुछ और उपाय कर लिया मैंने भाई, एक दो जगह गई थी मैं, जड़ै भाई धोक पूजा करे है भाई, उनका एक दो जो बेबे और ने बताई थी भाई तू न्यू कर ले, वो कर ले, तो उनका पितरां का मन्नै करया है, तो वो करके ने मन्नै भाई कुछ धरया करे, वो धरया है, तो उसते देखो भाई आराम होवेगा। इसी बात कोनी, पितर भी नाराज हो सके, इसी बात कोनी, लेकिन हाँ, यह है कि माता रानी और बाबा खाटू श्याम तै न्यारा भाई पितरां का जरूर कराएं। पितर ने तो ये भी नू कोनी कहंदे भाई पितर ना मानो, देवता ना धोको। तो यही बात है। तो आपका सपोर्ट है, इबे तक तो आया कोनी, ना किते वो फोन ले जा रहा, ना उसका फोन का पता भाई कित गया है, कित रहोगा, कड़े खाओगा, कड़े पियोगा, कुछ भी नहीं बेरा है। और मैं कुछ और बात है जो मैं आपके गेल शेयर करना चाहूँ हूँ, शायद मेरी अगली वीडियो आओगी तो उसमें मैं खुद खुल के बोल सकूँ। जो मेरे दर्द है भीतर में, जो मेरे घा भरे हैं, वो मैं आपके गेल बोल के बता सकूँ हूँ। क्योंकि मेरी दुख तकलीफ है ना, सिर्फ आप ही लोग जाणो हो, दूसरा कोई कोन जाणदा। और उसके भी कोई ना कोई तकलीफ थी, क्यों वो मेरे बिना, एक बात है कि वो मेरे तै कोई बात कोन छुपा सकदा, ना मेरे बिना वो रह सकदा, ना मैं उस बिना रह सकूँ। तो जरूर कोई ना कोई वजह है, आ जाएगा, इसी बात कोनी, एक दो दिन में आ जाएगा, दो चार दिन में आ जाएगा। जब उसका दिमाग वो होगा तो आ भी जाएगा, नहीं इतनी रात ने उसके कने रुपया एक कोनी, इतनी रात ने 1:30 बजे वो कित गया है, कित उसने बस ली है, गाड़ी में गया है, पैदल गया है, कड़े गया, कड़े नहीं गया, ना लत्ते ले जा रहा। तो यह बात है, पहले 10 दिन में, 10-11 दिन में आया था, तो इब की बार भी देखो कद आओगा। पर न्यू ए कहूँ, जब तू कड़े वीडियो देखदा हो भी, किसे का फोन ते देखा है तो घर ना आ जा, कुछ भी कोन धरया हांडण फिरण में। और अपने घर में जिसा है उसा खा पी लिया हाँ, अपनी टाइम पास कर लिया है। और तेरा मेरे सिवाय कोई कोनी और मेरा तेरे सिवाय कोई कोनी, यही बात है। जे किसे के फोन ते वीडियो देखदा हो या किते रहंदा हो तो तू घर ना आ जा, कोई फायदा कोनी हांडे का। और किते भी रहोगा, कौन राख लेगा, 2 दिन राख लेगा, 4 दिन राख लेगा। अगर तेरे समस्या है तो वह समस्या बोल के बता दे। हैं, काम की है तो अपना काम कोई ना कोई, चाहे जी भाठा का काम कर ले, चिणाई का कर ले, मजदूरी कर ले भाई, यो काम मिल जाएगा, मिल जाएगा, कोई बात कोनी। या एक हूँ। और ये बहुत बड़ी जिम्मेवारी है, अपने पे तीन बच्चे है, न्यू तो है कोनी भाई, आप खुले, हाँ भाई, अपने पीछे कुछ कोनी, और तो अपने पीछे कोनी कोई, लेकिन बच्चे तो है, बच्चा के बारे में तो सोचनी पड़ेगी। तीन बच्चे हैं, फूल बरगी छोरी है, अगर भूखा आदमी भी देखे ना इसने, उसका भी पेट भर जाए है, इसी गुड़िया है मेरी। भूखा आदमी देखा है, या तो अपनी जिंदगी ते लड़के आ रही है, अपनी जिंदगी ते लड़के आई है या घर ना आई है। और मन तो इतनी खुशी थी कि मेरा यो चाह था कि मैं मेरी बेटी की थाली बजाऊं, आपने सच में बताऊं कि मेरी, मान ले, लड़के की तो सारे थाली बजावे हैं, तो लड़की की थाली बजाऊं। मैंने मेरी मम्मी ने पूछी, मैं, "मम्मी, मेरा नू जी करे है कि जब बेबे घर आओगी ना, तो छुट्टी लेके मिल के आओगी उसने, तो मैं उसकी थाली बजा दूँ।" तो न्यू बोली, "हाँ, बजा दे बेटा।" मेरी मम्मी ने तो हाँ भर ली। फिर मैंने कटारिया जी की माँ ने पूछी, न्यू बोली, "ना, छोरी की कौन बजाया करे?" बोल्या, "हैं, और बेइज्जती हो जाएगी।" मैं, "बेइज्जती क्यूकर हो?" फिर मैंने उसने, संदीप ने भी पूछी, इसका पापा ने भी, वह भी न्यू बोले, "ना, छोरी की कोई कोन बजाया करे।" तो छोरी की ना बजाया करे, इस करके मैंने टाल कर दी। लेकिन मेरा जी बहुत करा था कि मैं मेरी बेटी की थाली बजाऊं और मेरी बेटी का, मतलब, रंग चा करूँ, छोरे वाले रंग चा करूँ, जो छोरे होने पर करया करे, वो रंग चा करूँ। और सच में ही मेरी या बेटी है ना, या मन्ने दोनों बच्चियां ते भी प्यारी है, दोनों बच्चियां ते प्यारी। क्यों, दोनों बच्चे तो हो गए थे, नॉर्मल हो गए थे घरां अपना। जिस दिन, अगले दिन मन्ने छुट्टी मिली थी, उसी टाइम इनने मिल गई थी। लेकिन इसने तो है ना, इतनी छोटी सी या बिल्कुल छोटी सी, ये सोचो कि 2 किलो का बच्चा कितना हुआ है। और आज भी मैं इसने कपड़े लत्ते इसके बदलूँ ना, पहराऊँ ना, तो मैं हाथ कामण लाग जाया है, क्योंकि इतनी पतली और इतना छोटी। आप नॉर्मल बच्चा 3 किलो का, मेरे दोनों बच्चे 3-3 किलो के हो रहे हैं। घर लिया हुआ हफ्ता बाद में 4 किलो की, मतलब, पाइया पाइया वजन बढ़े तो भी 1 महीना, 1.5 महीना तो 4-4, 5-5 किलो वजन हो जाया करे। अरे, बालक गोदी में लेण जोगा हो जाए है, या तो बिल्कुल ही न्यू सोच लो तो हम दोनों हथेलियां में ले लें तो न्यू सोचे भी वो कुत्ता का बच्चा पिलोरा कोनी आकर उस तरह लागे है। और बहुत अजीब तरिया इसने, जब थोड़ी सी भी चूं भी करेगी ना, उसे टाइम मैं भाज ली हूँ, उठ ली हूँ। और मेरी कमर में दर्द इतना, मैं पूरी पूरी रात बैठी बैठी काट ली। और मेरा खुद का यकीन कोनी होंदा कि मैं खुद जाग ली हूँ के पूरी पूरी रात इसने लेके बैठ ली हूँ के। ये मैंने जा रहे हैं, मैं ना किते ढूंढण जांदी, फोन कर लिए एक दो, क्योंकि मेरा पूरा ध्यान मेरी बेटी पे है, पूरा का पूरा ध्यान मेरा चिराग पर, मेरी बेटी पे। मन्नू मेरी सियाणी है, मन्नू खुद कर ले है, कुछ करना हो तो इस पे है मेरा ध्यान, जो भी कुछ है। और मैं अपने घर में जो भी है, मैं खा पी के रहूँ हूँ भी। मेरा जब, मतलब, दूध आओगा तो या धापेगी पूरी, मैं खुद मेरा ध्यान राखूँ हूँ। मैं मेरा ध्यान ना राखूँगी तो फिर या ठीक क्यूकर होगी? हाँ, थोड़ी मेरी बीमारी है, वह ठीक हो जाएगी। तो कुछ ना कुछ मैं भी सोचा है भी अलग करण का, और करूँगी मैं भी, मेरे बच्चियां की बढ़िया जिंदगी बनाऊँगी। और इब तो मेरे कने है रोजगार भाई, कुछ है रोजगार, मैं आपने बताऊँगी भी 2-3 महीना, 2 महीना का। हाँ, महीना एक की बात और है, महीना बाद में मैं खुद डेली काम पर जाण लाग जूँगी, किमे दिक्कत कोनी। क्योंकि मेरी गुड़िया है तो गुड़िया ने मैं साथ में ले लूँगी, और इन दोनों बच्चियां का भी सेटल करूँगी किते न किते। तो यही बात है भी, 2 महीना बाद में तो मेरा खुद का ही टोटा कोन रहा कि खुद कमाण लाग जूँगी। मैं खुद कमाऊँगी तो घर में टोटा के रहोगा? जब आदमी रोज के किमे न किमे लेके आओगा घर में, जितना खर्चा लागे उतना तो ले आवे, जितना घर में रोज का खर्चा लागे भी 500-700 जितने लागे इतने तो ले आवे बंदा। तो यही बात है भाई, खुद काम करने की सोची है मैंने भाई, ये एक महीना मेरा निकल जावा किसी तरिया, अर लिकड़ जेगा। थारे बरग्यां का सपोर्ट है, प्यार है, लेकिन उस आदमी की टेंशन लेण का कोई कोनी, क्योंकि उसका दिमाग है ना, मैं कुछ नहीं ज़्यादा बोलूँगी तो न्यू सोचोगे भाई किसे के बारे में कहवै है या कुछ भी। उसका दिमाग उसके कने है, ना उसका दिमाग मैं बदल सकदी, ना उसका दिमाग समय बदल सके है। समय जिसका है ना, उसतै बढ़ के कुछ भी कोनी होंदा। समय ही करवा रहा है। इतना है कि मेरे ऊपर इब हाथ ना ठावै, बस यही बात है। इसे खातर वो गया है भी हाथ ना उठ जावै, हाथ ना उठ जावै। बात ये है कि उसने थोड़ी थोड़ी देर में गुस्सा आंदा रहे है। गुस्सा तो सब ने आवे है। या आप भी बात सो भी घर में जबान की लड़ाई होया करे भी, जबान तै लड़ ले। तो कई बेबे और के कमेंट भी आए थे भाई, एक बीर का बेबे का भी कमेंट आ रहा था भाई, मेरी गलती होंदी बेबे, गलती दोनों की हो, मन की है बात, लेकिन घर में जो दोनों अपन न्यू कोनी सुण्या करां कि टोटे की लड़ाई होया करे। तो टोटे में इतनी लड़ाई भी कोनी होंदी। एक बच्चा का मारे तो बंदा न्यू भी कह दे, तू इनका क्यों मारे है, क्यों इनने धमकावे है। अगर धमकावे तो एक थप्पड़ मार दे इसा तो उसमें बच्चा डरे ही। मेरे दोनों बच्चे मेरे ते डरे हैं, मैं कदे भी इनका मारूं कोनी, मारूं हूँ तो एक आधा कदे कदा से धमका दूँ हूँ। तो दोनों डरे, मन्ने धमकाण कोन दे, खुद उनके गेले सारे दिन कुचरनी बाजी राखी जा, तो बच्चे ने इसा धमकावे जो एकदम वो हो जा। तो यही बात है भाई, दिमाग की चोट है, मैं भी कुछ कोन कह सकदी है। ये बात होगी भाई, बहुत घणी मुश्किल भी है, यो टेम कट जा मेरा। और आप दुआ करो कि घर आ जाए, उसकी खातर भी बढ़िया बढ़िया कमेंट करो कि संदीप तू किते वीडियो देखदा हो तो बेवकूफ घर ना आ जा, कुछ कोन धरया बाहर, कुछ भी कोन धरया हांडण फिरण में। और बस ये मेरे पे ज़्यादा बोल्या भी कोन जांदा, क्यों ना मेरे पे बैठा रहा जांदा। और इब भी मैं, आप न्यू सोचो भी वीडियो मेरे पे बिल्कुल भी कोनी बनदी, जमा भी कोनी बनदी। और एक बेबे का कमेंट आ, उसमें के वीडियो, रात ने वीडियो, इब भी मेरा जी करा था कल रात ने वीडियो बनाने का भी। हाँ देख किस तरह तीनों माँ बेटे सुते हां, कितना डर भी लागे है, बावनी उजाड़ में घर है और घर में के कोन चाहिए भाई, सब कुछ खान पीन ने सारी चीज़ चाहिए है भाई। हम कितनी चीज़ के बिना बिसर बैठा हां, कितनी चीज़ की मुश्किल हो है, हैं। स्कूटी मेरे पास चालदी कोनी, गुड़िया मेरी बेचारी पैदल स्कूल में जावे, तो बहुत मुश्किल हो है। पीण का पानी हम नीचे का पीवा हां, बहुत मुश्किल है। आदमी बिना अपने बेरा भी घर में एक दिन भी कोनी सरे, अरे तो दूसरा दिन हो रहा, अरे उसका न्यू भी कोन बेरा भी कितने दिन में आओगा। तो आप न्यू प्यार सपोर्ट बनाए रखो और आप दुआ करो भी जल्दी तै जल्दी घर ना आ जा। और भाई मैं भी सुथरी ढाल अपने अब इस बीमारी तै भी भाई लड़ सकूँ। इस तरह समस्या में रही तो किसी लड़ाई है। ठीक है जी, सारे राम राम।